बाबू काढैगा तन्नै, जब इन्नै नू बेरा लागैगा अक रपिये कड़े तै आए सैं। देखूं तेरे मुंह कानी, क्यूकर तेरी जबान चबड़ चबड़ चालण लाग रही है। घर में कितने खर्चे होए हैं, तन्नै कोनी दिखते के? मन्नै तो सब किमे दिखै है, पर थारा मेरे कानी ध्यान कोन्या। नू ना देखो कदे या खुश है के ना है, तमनै थारा काम बड़ा दिख जावै है। दो रोटी दे दे छोरी नै, भूखी है। अरे थारा तो रोज का काम हो रहा है, तीन चार दिन हो गए थमनै मांगते मांगते। कितने दिन वो करोगी, मांग मांग के खाओगी? के काढेगी 5-7 हजार रुपया? मेरी बात मान, नौकरी छोड़, इस ताली तो तीन तनख्वाह मिलेंगी। के बात है? उस टाइम कित जा रहे थे जब मेरे में मुसीबत पड़ रही थी, रोटियां के लाले हो रहे थे मन्नै। हाँ बेटा, देखिए छोरी कानी, हैं? मेरे कानी ना लखांदा, कम तै कम इस कानी तो लखा ले, या तो तेरी औलाद है। चुप हो जा बेटा, भूख लग रही है। वो अंकल है दुकान वाला, उस पै जाओ और चीज लियाओ, उस पै जाके चीज खा लियो। कह दे मेरे पापा नै कही है, वो आप दे देगा। के रहा है? तो रुपये कोनी, उस दुकान वाले के करता पड़ेगा। वो मेरा काम। रुपये हो रहे हैं, तेरा काम सै। तेरी जबान भीतर बाड़ ले, मेरा काम है वो, समझ गई? वो सुबेरे पहले मांगण आवै ना, जब रोक्या कर उसनै। कौन आया मांगणे? वो दुकान वाला। कौन आया बेटी मांगणे, समझ गई? हाँ, सही कह है, तन्नै तो किसे तै मतलब ए कोनी। जाणा तो मन्नै पड़ै ना उस दोबारा का सुबेरे सुबेरे। अरे कह ली, चुप हो जा और भीतर ले ले, इस जबान भीतर घाल के ना, समझ गई? जा बेटा तू। आई चाल के ना, रोटी, रोटी, रोटी। आजा, और जा जाके भीतर ले। के पड़ जा, मैं नू कहूँ, इन बातां में किम्मे कोन धरा, जाके किम्मे काम धंधा ढूंढ ले। तै मेरा मूड कम इसी तिसी ना करो सारा की, इतना बढ़िया मूड था, मैं आज नाई कै जाऊंगा, कति बढ़िया बाल बूल करा के आऊंगा, आगे तक रोला दिया मेरे ऊपर है। ये बात देखण वाले आवें। फिर आ जाएंगे, कौन सा बुढ़ा हो गया, बकवास ना करे, सारे भीतर में, वो मेरा काम है। हाँ, मेरे कर्म फोड़ने थे ना, तो तू क्या बुढ़ा होया, ऐसा बुढ़ी तो मैं होली नै। ये बूढ़े शक्ल की नास के तड़े, दिमाग के दही करके। देख, सूरज बिगड़्या है, सारे आंगण में छाया सै, पूरे सिमड़ा घाम आया सै। अरे एक बात सुन, इस बहू का तो रोज का काम हो गया, छोरे कै गेली लागी रह सै या। के करां इसका? करणा के है? ठीक लागी रह है, कमाण खाण जोगा कर राख्या है, राशन ल्यांदा नै बात नै, वो सिर पर चढ़्या रह है। सिर पर के, सिर पर तो या चढ़ रहा है, और आप तो काम नहीं ले ले, अपना आदमी समझा के ना। के समझाऊं मैं, बालक सै के वो, हैं? इब वो छोरी भूखी हांडण लाग रही है, चूने की तो कही होगी, अक पड़ोसियां कै जाऊं कटोरा ठा के मांगण। ये बेरा कोन बेबे, कलेश तो निरा राखै, चून की कही सै, क्या कही तन्नै? ठीक सै माँ, तन्नै तो मेरा आवेगी, तेरा छोरा सै वो। बाबू, जाके चून ल्या दो नै। बेटा, चून के ल्या दूं? थारे ताईं कमाण खाण जोगा कर दिया, हैं? अरे उस ताईं कहो। उससे तो कहूँ थी जब बेरो हो रहा है घर में, जब वो क्या दिल लगा होंदा, तो थारे तै क्यों कहूँ और मैं? तो मन्नै भी भूंडा लागा। हमने बैठा के खुआऊं के? तो बाबू के चाहो हो? मैं जाऊं के बाहर हांडण? अक मैं ल्याऊं कमा के नै? इस तरह तो क्यों जा? उन्हें समझा के ना, पीवा जी भी समझा लिया कि थोड़ी सर ना चढ़ जाए उसको तो। माँ, हैं? तेरा लाडला है, जाकर समझा दे, अगर समझदा हो तो मेरा भी घर बस जागा। छोरी है, किसा छोरी, किसा, हैं? जिब तो तेरी डंक मारै सै, या ल्या दे, या ल्या दे। मन्नै तो कोनी कहा। मन्नै कोई शौक कोनी माँ चट्टे खाण का। ठीक सै, अगर जै मांगू और ना, आज ती ना डटूं और। ठीक सै, तड़के पहली कलेश नहीं करया करें। तो के करूं बाबू? इब सुबह मुंह माथा हुआ छोरी मेरा मुंह फूका हुआ कने, अक माँ रोटी दे दे, चाय दे दे, कड़े तै देऊं बणा बणा कने। जितना मिले है ना, टाइम पे उतना खा लियो। माँ, उस खाली पीपे नै खा ल्यूं के? खाण पे तो रोला हो रहा सै। ए, ठीक सै बेटी, रोला ना करो, लोगां नै तमाशा ना दिखाओ। मैं तमाशा दिखा रही हूँ बाबू, खुद कान तो देख, देखो। इनका जाब्ता करना पड़ेगा। के जाब्ता करेगा तू? नू कर दे ना, न्यारे कर दे। अर कमाण खाण जोगे कर दे, अपन इसके सिर पर बात जागी ना, जो आपां करांगे, यो किम बात होई ले। और ये देखना पड़ेगा इनका ढंग। दिख रहा है, रोज की खुंड बजा के खड़े हो जाए, तड़का ही पहली। खुंड की बात या सै, मन्नै तेरे तै कह दी ना, अपना न्यारे कर दे इनने, बस। मेरा कोनी रोज का ऐसे बस का, या भी सीधी हो जाएगी, यो छोरा भी सीधा हो जाएगा। आप भाज भाज कमाओगे तो, और या भी कमाओगी। ठीक है। अच्छा, हाँ। शाम नै आण दे, उसने कराएं। बस कर दे इनका बंटवारा, हाँ। कि दे दे इनका पट्टा उसे, हम तो अपने सुख तै दो रोटी पोवांगे और खावांगे। रोटी खा ली तुमने? हाँ, खा ली। ठीक है, तो मन्नै 3000 रुपये दे दो, मन्नै बाजार में जाना सामान लेण। के करेगी 3000 रुपया का? पिछले हफ्ते 5000 रुपये दिए थे, उनका हिसाब दे पहले। पिछले हफ्ते दिए थे ना कि काल दिए हो। हो गए खर्च वो तो। 5000 रुपये तो इतनी जल्दी खर्च क्यों करोगे? तो मतलब हर चीज का मेरे पे हिसाब मांगोगे के थम? जब प्रॉपर हिसाब होना है, जितना घर का काम चाल्या करे। रहन दो, थारी भाण ते दे दो, थारे बाबू ते दे दो, जद ना हिसाब मांगते, मैं हिसाब दे दूं सारी चीजां का। तो हिसाब तो मैं तेरे ते मांगू, उन तै के हिसाब मांगूंगा? मतलब थारा कोई फर्ज नहीं है अपनी बहू ते कपड़े दिवाना, शॉपिंग करवाना, कुछ नहीं है? बोलो। देखूं तेरे मुंह कानी, क्यूकर तेरी जबान चबड़ चबड़ चालण लाग रही है। घर में कितने खर्चे हुए हैं, तन्ने कोनी दिखते के? मन्ने तो सब किमे दिखे है, पर थारा मेरे कानी ध्यान कोन्या। नू ना देखो कदे या खुश है के ना है, तमने थारा काम बड़ा दिख जावे है। मेरे ते कोनी पुगाई जांदी तेरी डिमांड। अपने घर क्यां धोरे फोन कर ले, उन ते मांग ले जितने रुपये मांगने हो, तेरा जितना कर दूं उतना कम है। तमने कर ए के दिया जो आज ताई? मेरे घर के तो दे देंगे, तम करो जब बेरा लागे ना। मन्ने आज ताई किमे कोनी करया। के कर दिया? दे दिया 100, 200, 300, 400, हैं? उनमें घर चाल गया के? उनमें मेरे लत्ते कपड़े आ गए, मैं गमीणे भी कर आई, मैंने घर का सामान भी ले लिया, मेकअप का भी सामान ले लिया। बोलो। जे तेरे तै ना ये भी हिसाब मांग लूं ना, तेरे धोरे हिसाब कोनी पावैगा इतने रुपयां का, कड़े गए कड़े नहीं। कड़े गए? रखे हैं। तमने तो बताई थी, चार साड़ी लाई थी, सूट लाई थी, चूड़ी लाई थी, हो गए पूरे? इतना भाई, 5000 रुपये पूरे हो गए। हाँ, बहू राखणी औखी कोनी होंदी, ठीक है? मन्ने ना समझाओ ये बहू राखण के तरीके। थारे ते तो बोलना भैंसां के बीन बजाणा है, थारे ते समझाया कोई फायदा ना है। और मन्ने तो रुपये चाहिए। जे तन्ने रुपये चाहिए हो तो तेरे घर क्यां ते मांग, मेरे ते कोनी पुगाई जांदी तेरी डिमांड सारी। हाँ, कोई चीज बता, जो चीज तन्ने चाहिए, वा ल्याके दे दूंगा। तेरे तो रोज रोज का काम हो रहा है तेरा तो, ले रुपये मांग ले है। तो फिर किससे मांगूंगी? ब्याही तेरे आ रही हूँ, पड़ोसियां के नहीं। ठीक है, बस यार, मन्ने तेरे गेल बहस ना करनी। जाओ तम, मेरे घर क्यां पे मांग लूंगी मैं तो रुपये भी। मांग ले फिर। मांग लूंगी, फोन दे जाओ एक बार थारा। ना मिलाती फोन, इब तो अपने घर ए जाऊंगी, माँ बाबू ते बात करूंगी कि मेरे रुपये भेज दिया करो, मैं किसी के सहारे ना रहूं। हमने का नाश कर दिया, दिमाग खराब कर दिया, तेरे क्या पता कि मैं ऐसा सोचा। अरे पवन, तेरा बाबू घर है के? क्या हो गया? काम था तेरा बाबू ते। अरे होगा भी किमे, मन्ने बता दे। तेरा बाबू को 10,000 रुपये उधारे लिए थे, वे देने भाई। तो मन्ने दे दे ले। ना, मैं तेरा बाबू ने दूंगा। अच्छी बात करे है, मेरा बाबू का क्यों बंदा है? तै भी ज्यादा मत कर। बाबू ले गया, मैं भी उड़े था तो। ये तो देना मन्ने कहा था, इस बात का दे दे, दे दे। दे दिए बापू ने। और मैं क्या करूँगा इनका? रुक जा, कड़े जा, दे, गिन तो लेने दे मेरे यार, तू कद जा है? तो पूरे 7,000 गिन ले। अच्छा, तू मुंह पकड़ा के चला जा मन्ने। अर ना हो तो पाछे बाबू मन्ने दिक्कत करेगा फिर। ठीक सै भाई, गिन ले। सै तो पूरे। और वो ब्याज और फिर? ब्याज बाद में दे दूंगा, 10 तो ले। अरे ब्याज तेरा बाबू के गेला बात हो रही सै। के बात हो गई? मैं। भाई, एक बात बताऊं मन्ने, ब्याज पहला आ रहा मूल ते, और 10,000 रुपये दिए हैं ब्याज, इनका शायद कै महीने हो गए, 6 महीने हो गए, कै महीने हो गए अपने? मेरी तेरा बाबू गेला बात हो रही है, मैं दे दूंगा ब्याज भी, पहले ये ले ले। वो तो यार सारी बात होनी करे। ठीक सै, ठीक सै, मैं कर लूंगा तेरा बाबू गेला बात। कर दी मौज, 10,000 रुपये दे के ना, आज सब कुछ शॉपिंग कर लिया बड़ी। हाँ। के है यो? कपड़े हैं। तू तो बाल कटवाण गया था, ये कित ते ल्याया? दुकान पर तो ले आया, रोकड़ तो ले आया रहे। के बात है, चून के तो रुपये कोन थे तेरे धोरै, इनके क्यूकर आगे? तन्ने बात तो मतलब कितना आगे, ना, कितना आगे? पड़ोसियां ने मतलब है, लुगाई सुथरी, पूछूंगी कड़े ते ले आया। ये पापा ने पीसे दे रखे थे उसते, टिंकू ते उधारे, और उन्ने 10,000 दिए थे, सही टाइम पर देगा वो। अरे माणस, तन्ने थोड़ी भी शर्म कोनी आई के? इस घर का लखा के चाल लेने, तेरा औलाद भी सै। औलाद क्यों है? औलाद सै तो क्यों सब दिन भै, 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 और किमे काम नहीं कोनी लागे भै, भै, और तो भूखा मरण लाग रहे सां, तन्ने ब्रांड पावे है। ये तो कितने बेकार रखी है, जाके लिया पीसे। हाँ, लोगां के मांगण जाऊंगी मैं, शर्मा ले थोड़ा बहुत। शर्मा ले थोड़ा। क्यों रह रहे? हाँ? इनमें ना। क्या तो बाबा करो सो? बाबा भी कौन करूँगा, देखिए मैं इसका माथा का लखा करने। ये तो जावेगा, क्यों करो इसमें? यू तो याड़ी रहेगा, जाओ तो तू गाई बाड़ता है। तू काटेगी मन्ने? चुप हो जा। मैं क्यों काटूंगी? बाबू काटेगा तन्ने, जब इन्हें नू बेरा लागेगा, अक रुपये कड़े ते आए सही। चुप हो जाएगी, नहीं हो जाएगी, तो बल्दी आ तो देख परे। क्यों चुप हो जाऊं? और कितना दिन चुप रहूंगी? बाबू, वो 10,000 रुपये दिए थे थमने ब्याज पे, उन रुपयां का है यो। कद दे के गया रे वो? तन्ने बताई भी नहीं। सवेरे दे बाबू ने। बताऊं के, मैं बाबू के अर मेरे मां एक ही बात सै, के दिक्कत है मका? सही कह है, बाबू की तो तेरी एक बात होगी। एक बात बता, आड़े घर में खाण ने दाणे कोनी और तू शॉपिंग करण लाग रहा है। आधे दाणा मुक रहे हैं, आधे टेंशन के दाणे भी आवैंगे, जब ये आगी तो मन्ने मेरे शौक पूरे कर लेने दो। और तो आ जाएंगे, हैं? तेरे शौक तो पूरे हो जाएंगे। हम के करां इस पेट का? क्यूकर भरां इसने? दो टूक तो हो गए, मैं इसी बकवास ना हो तो सही रहा कभी, तू जुलूस काढ रखा मेरा रे। जब दो टूक होंदे ना, तो मन्ने कहनी ना पड़े जानू। ठीक सै, मन्ने भी शर्म आवे कहंदे ना। सही कह है, बाप तो भूखे मर जान है, अब तो हमने शौक पूरे कर डाले, के ठा ले आई हो? ठीक लगा, एक जाना था मैं, मेरे शौक तो पूरे करने पड़ेंगे। और मैं तो बताऊं, मेरा परथा ना कराओ, मेरा परथा ना कराओ, बांध दिख रहा मेरे लेके नहीं आया, हैं? ये तो भुगतना पड़ूंगा ही। मन्ने कोए मतलब कोई इस बात पे, ये थाम रखो, मन्ने कोन जरूरत इसकी सी। हो रहा है तेरा परथा, ठीक सै, तू अपने ये भांडे ठा और न्यारा हो ले। स्याणी, चाल अपने, आप ही दो रोटी पो के खा लेंगे, इनने कमाण दे और खाण दे। ठीक सै, कर ले अपने शौक पूरे और राख लिए ना तेरी बींदणी ने। न्यू किसा राख लूंगा, न्यू किसा पूरे करूंगा शौक? हाँ, हम जावां। और है। तो शौक तो जानना भी नहीं था पहला। ये हो गया। ये तेरी वजह तो ही है। हो गया क्या था? तेरी वजह से कोनी, ये जो तेरे चट्ठे चाल रहे हैं, इनकी वजह तो हुई है। ये तो ऐसी ना बोले कदे भी, जब तू नहीं आई थी, फिर ये तेरी इस हो सारी या, मैं ले आऊं ना, तो तेरा बुरी जलन से इसकी बात पहले तो एक पेट लाग रहा था, ये दो और लाग रहे बराबर में। जब चुपचाप रोटी खांदी रहे ना, तो चुपचाप मिलती रहे। रोटी तो कोन मिलती, मेरा तो रोला है। अगर रोटी टाइम पे मिल जा, तो मन्ने क्या ना कहना पड़ा, ना तो तेरे तै कहूँ, ना इन तै कहूँ, ना पड़ोसियां का भूंडा होना पड़ा उन्हें। कौन लांदा और कौन लाऊं? ये मंगवा ले, किसे मंगवाओगी? ये खाली नोड़े तू। उन्हें कर दिया न्यारा, ये मंगवा लिए। मैं तो मेरे शौक करूंगा पूरे, तेरे किने करा था ना, कर लिया अपने। तेरी गलती कोनी, जिसकी किस्मत घटिया होया करे ना, तो उसका क्या कर सके हैं? तो रोटी खाए काम कर रही है, तो जबान तेरी चुप होने आ गई। भाग। खल भी खत्म होगी, सूखी तूड़ी तै के काम चाले डांगरां का। माँ। हाँ बेटा। तीन चार दिन तो है, तन्ने रोटी कोन दी, आज तो दे दे। बस सुबह तक तन्ने चाय दी है। बेटा, रोटी बनाई तो कोनी मैंने, थोड़ी देर में बनाऊंगी। ठीक है। खेल ले तू इतने। और ना तो एक काम करूँ ना, ले इसने तो बाद में करूंगी। वो तेरी चाची धोरे चालां, उसके धोरे दुआ दूंगी तन्ने रोटी। ठीक है। तू है ना, बाहर किते जावे ना तो नू ना कह्या कर अक म्हारे खाण ने किमे कोनी। कल बात तेरी ताई कहण लाग रही थी अक मेरी माँ रोटी ना देंदी। कही थी तन्ने तेरी ताई आगे? क्यों कही थी बेटा? हैं? जब अंतर तो नाट राखी है, किमे खाण पीण का होगा, मैं आपे दे दूंगी। सुबेरे बस वो थोड़ा दूध पड़ा था, उसकी चाय दे दी थी बना के ने। तू टेंशन ना ले, तेरा पेट तो मैं भरूंगी की। इतना मैं हूं ना, इतना तन्ने भूखी ना रहने दूं। चल, तन्ने पहला रोटी दुआ के ल्याऊं। ज्योति। हाँ। के करण लाग रही? कुछ ना, बस रसोई में लाग रही। रोटी बना ली के तन्ने? रोटी तो बना ली। फिर दो रोटी दे दे छोरी ने, भूखी है। अरे थारे तो रोज का काम हो रहा, तीन चार दिन हो गए थमने मांगते मांगते। कितने दिन वो करोगी, मांग मांग के खाओगी? कोई ना, आज और दे दे, के पर आज सुन ले आवे, फिर कोना लेके आऊंगी छोरी ने। ना बेबे, नू थोड़ी काम चालेगा, कमाए तो काम चालेगा। वो तो मन्ने भी बेरा है, फिर के करूं, तन्ने बेरा है लुगाई की तो। मेरे बालकां ने खुआऊं, तेरा ने पालूं। हाँ, या भी तो तेरी है, या के कौन सा पराई है? अर तेरे बालक मेरे सै, के बेरा यो तो माड़ा दिन किस में आ जावे। न्यू कहण तै तेरे मेरे ना होवे भाण, कमाए तै पार पड़ेगी। तो ज्योति, तू तो एक लुगाई का दर्द समझे सके है, अगर या मुसीबत कल तेरे में आगी। ले, आज तो मैं देऊं हूँ, आगे देख ले। कोई ना, तू आज दे दे, आज पेट भर के खा ली ना। ते दादी ने ना बताइए अक रोटी कित तै ल्याए हम मांग के ने, ठीक सै ना, वा फेर छो में आवैगी। कल तो स्कूल में भी जाणा है तन्ने, है ना? दो ही दिन की छुट्टी रहगी। साग ना बनाए? ना, सब्जी ना बनाई। ठीक सै, मैं अचार गेल दे दूँ? हाँ, तू क्या गेल दे, दे दे। ठीक सै भैया। ठीक सै। चल बेटा। यो के कर दिया तन्नै? टाबर न्यारे कर दिए, ना तो उस पर कमाए खाया जावे, हैं, वा बहू सै उसमें कलेश करेगी, अर अपना जी लाग जाएगा? जी लगाणा पड़ेगा। न्यू बता, ठोकर खाई है तो अक्कल आया करे। न्यारा करया है, कोई घर तै बाहर कोनी काढ्या। जदे उसकै ठोकर लागेगी ना, कमाण लागेगा, जिद्दे अक्कल आवेगी। न्यू कोनी बेरा पाटा उसनै, किस तरह कमाया करें, किस तरह खाया करें। उसकै न्यू हो जाएगा, देख मेरे माँ बाप कमावैं थे अर छोरे का जी बळेगा, मेरा देखी अर बहू कलेश करेगी जान नै, मेरा तो जी बळै जमा ए। माँ, नमस्ते। नमस्ते बेटा, ए, आ जा, आ गई। आ जा बेटा। बाबू, बैठ। नमस्ते। नमस्ते। बैठ जा बेटा। तो बताओ मन्नै, मैं सारे घर में टोह आई, कोई सा भी घर ना था, कित गए? आए, वो टाबर तो न्यारे कर दिए बेबे हमनै। अर हम उड़ै घेर में बैठ गया, घाम था, उड़ै घाम तो कोनी आंदा, थोड़ा घाम घेर में बैठ गया कि मैं चल थोड़ी बार और बतलावांगे। बाबू, एक ए छोरा थारै, अर वो भी न्यारा कर दिया। मैं तो ब्याह राखी थी पहले। बेटा, एक बात बता, किमे कमावै ना धमावै, हैं? न्यू किस तरह काम चाल लगा उसका? बाबू, दाब दड़ रहोगी ना, सब किमे कमावैगा, तम उन्नै किमे नहीं कहते। के कोनी कहंदे बेबे, जमा ए कलेश करै सै, वा तो जमा ए कोनी टिकण देंदी हूँ सारा दिन। अरे फिर कह के तेरे बाप नै न्यारा कर दिया, जा तो किमे कमावैगा अर खावैगा, देख लेगा, सिर पर बाजेगी तो। बाबू, तू तो कमाण तो रह वो, तम भी। मेरा तो निरा लहू बळै बेटी, के करूँ, तो कतो आगे मेरा जी और सा हो जाएगा। मेरा तो जमा जी कोनी लाग रहा ना। मैं भी माँ काम में आई थी ना, तन्नै तो बेरा है, कित मौका लागै है, उन्नै टाइम ए नहीं मेरे गेल आ जावे, 24 घंटे काम काम दिखे। अब बेटी तेरा काम बता दे, के आई थी, तू और बता दे। ए माँ, मेरा तो बता दूंगी, मेरे काम की छोड़, न्यू बताओ, पहले तो उसके मैं थी, साग सब्जी का तो सहारा लाग रहा था, इब क्यूकर गुजारा होगा उनका? न्यू तो है कोनी, वो एक के दम मिनिस्टर लाग जावैगा, काम जब मैं देखेगा, धीरे धीरे सब किमे चालेगा। इब वो बालक भूखे नहीं मरते होंगे? छोरी, तेरे बाबू का जिसा मीठा सुभाव है ना, इसा ए कड़वा सै, यो जाणै इसनै के फैसला ले लिया। मन्नै किमे अच्छा सोचा होगा, जब ताईं माणस पै बोझ नहीं पड़ै ना, इतणा माणस अपणे आप नै किमे समझै कोनी। बाबू, मानूं मैं तमनै अच्छा सोचा होगा उसकी खातर, अर या बात भी मान ली मन्नै कि इंसान के ऊपर जब जिम्मेवारी पड़ै ना, उसनै जब भी समझ आया करै। पर माँ, पहले वो थारे साथ था, थारा सहारा था उसनै, इब वो इकल्ला पड़ रहा है, कदे किमे गलत ना सोच ले। बेटी, वो फौजी का खून है, वो कदे गलत कोनी सोचेगा, खुला खर्चा कर लेगा, किमे करके खा लेगा, कोई दिक्कत कोनी, लेकिन इसा गलत कदम कोनी ठावेगा वो, मन्नै बेरा उसका। ठीक सै बाबू, थारी समझ सै, कर लेंगे काम। मन्नै तो बेरा लागे पाछै न्यू कह्या करै, भाण की तो आत्मा उठे आवै। फिर बेटी आई सै तो थोड़ी बहुत समझा दिए उसनै, तेरा बसा ले, अपणे बाबू की मान ले, टाबरां नै कमा के खुआ दे, हैं, बाहण का भी बरोबर का फर्ज हो बेटा, ठीक सै, भाई बरगी हो बाहण, उन्नै सब समझा के जाइए। तेरे कहे हुए कहते कमाण लाग जा ना, तो अच्छी बात है। हाँ, कह के जाऊंगी मैं भाभी तै, जब भाई काम ना करेगा तो भाभी देख लेगी। वो भी किसे ना किसे नै तो करणा ए पड़ेगा, जब ए समझ में आवैगी दोनों कै। बेटा, एक बात बता, तेरा भाई खाली ए ना बैठा रहा करै, वो कमा खा लेगा। देख बाबू, भाई का ना जी करता होगा, ना होता होगा काम, भाभी तो कर सकै है ना, उसतै कह दूंगी। तो बेटा, घर तै बाहर लिकड़ेगा जिद्दे तो होगा काम, जिद्दे तो किमे हाथ पां मारेगा। बाबू देख, इस बात का तो मतलब है कोनी मन्नै, ना मन्नै इस बात का बेरा। मैं तो बस समझा सकूं। बेरा या सै, दो आंगल की छोरी सै, इब छोड़ के कित जाओगी? हैं, उसनै समझा दिए, मान जाएगा तन्नै। ठीक सै, तेरी कही मानेगा, इसी बात कोनी ना, तू बाहण सै। ठीक सै, हाँ, समझा दूंगी। इतनी दूर तै आई सै, बता दिए, तेरे जीजा करै भाई रात दिन। हाँ, थम भी करो भाई, बाप नै न्यारा कर दिया, माँ नै न्यारा कर दिया, भाई तो कमा के खाणा पड़ेगा। कड़ा लाग रहा उसके जीजा का काम। मैं तो थारे पै मदद मांगण आई थी, पर मन्नै के बेरा था मेरे भाई का ही घर उजड़ा पड़ा है। हाँ बेटी, तेरे के दिक्कत होगी? तू किसी मदद मांगण आई थी? बाबू, थारे जमाई का काम ना लाग रहा है अर कुछ रुपया की जरूरत थी, रुपये मांगण आई थी। काम लागे पाछै उल्टे दे देवै मखा। आए पिलसन मिली सै, पीसां का रोळा हो रहा सै, वो पीसे मांगी जा सारे दिन। हमनै के बेरा बिगाड़ा सै, 10,000 आए थे, कोई दे गया था, 10 का 10 शॉपिंग कर आया, ना घर का सौदा ले आया किमे। माँ, माँ, मैं भाई की बात ना कर रही, मैं तो भाई का मांगण आई हूँ मदद। ये तो भाई तो के है, म्हारी ए तो मांगण आई, वाह, म्हारी ए बतावां, हाँ। 10,000 दिए थे तेरे बाबू ने। तेरी तो मैं साध दूंगा बाबू। लेकिन तेरे भाई नै समझा के जाइए। भाई नै तो मैं समझा दूंगी। तेरी फिर भी फौज की पेंशन आवे, इब माँ ने कौन समझावे कितने रुपये आवे, मारेगी भोली की भोली। ठीक सै बेबे, न्यू ए कहा करां। देख ले बाबू। हाँ। कोई ना। मन्ने तो हिसाब किताब का बेरा कोनी बेबे, मन्ने के बेरा। मन्ने तो न्यू बेरा 10,000 लिया था, वो सारे फूक दिए, वो लिया चीज की। माँ, ये मेरा बाबू सै, अर इसका दिमाग घणा ही चाले है। तेरे तै 10,000 बताए हैं ना, तो 40 ले आया होगा, पूछ ले चाहे। कोई ना बेटा, तेरा साथ देंगे हम। ठीक है बाबू, मैं भाई के हांड आऊं एक बार। जा, एक बार उसने भी देख आ। देखा, समझा दे तो छोरी ने, क्यूकरे घर बस जा उनका, हैं? बटेऊ की भी नौकरी गई। बता। या मदद मांगण आई है। आड़े नै तो वो छोरा न्यू कहण लाग रहा है। अच्छी बनी या तो। सूख गए, गिल्ले रह रहे सैं। बेरा नी घाम, थोड़ी देर घाम काढ़े है, फिर लको दे है इसने। भाभी नमस्ते। नमस्ते नैना, ठीक सै? ठीक हो आप, ठीक हो के? मैं भी ठीक हूँ। किस टाइम आ गई? बस थोड़ी देर पहले आई थी, फिर घर में कोई ना पाया तो माँ बाबू धोरै गई, फिर माँ बाबू ने बताई कि घर में यो काम हो रहा है। अच्छा, मैं नू ना जा रही थी पड़ोस में। क्या हो गया? तो नीचे बैठ जा, चल। ना ना, इब नीचे जाऊंगी, फिर वो थारा जमाई है ना, वो मन्ने लेण आओगा अड्डे पे। वो क्या बोला, घर ने तो आऊंगा, मेरे ते टाइम कोनी, तो अड्डे पे आ जाइए, फोन करूँ जब। फिर गेली कोनी आया? गेल कित आवे था, एक तो काम नहीं चल रहा सही, ऊपर तो फिर आज काम देखण जा रहा था नया। काम तो किसे का कोनी चल रहा है ना, याड़े भी न्यूए हो रहा। रहने दे भाभी, क्यों झूठ बोले है? भाई तो कराया ना करता सदा उम्र तै। तो इब पहला तो एकला था, पहला की तो बात अलग थी। इब नू तो देख, दो दो पेट और लाग गए उसके। पेट तो लाग गए, पर वो ना समझे, तू ये समझ जा कम ते कम। मैं क्या समझूं? देख भाभी, मेरे भाई ने मैं समझा दूंगी, जे समझेगा तो ठीक है, जे वो ना समझे ना तो तन्ने किमे ना किमे करना पड़ेगा। ना, ना। बैठे तो काम ना चले। तो फिर किसी बात करने लाग रही है? मैं बाहर कमाण जाऊं के? भाभी, वो लुगाई भी तो है जिनके खसम मर जावे हैं, बालकां ने तो अपणे ने वो भी पाले हैं, वो भी तो काम करे है, उनका के जिए ना होता? उन्हें देख के सीख ले भाभी, तेरे तो खसम का साया है सिर पे, कोई बोलणिया ना है। कहवे तो तू ठीक सै, फिर नू बता, तेरे बाबू की के इज्जत रहेगी गांव में? नू कहेंगे, फौजी आदमी, अर उसका छोरा की बहू नू कमांदी हांडै, के इज्जत रहेगी? देख भाभी, जब बाबू की इज्जत देखेगी ना, तो तेरी छोरी भूखी मरेगी। मांगण के राह हो जाओगे। मन्ने ना बेरा, क्यूकर इन्हें रोटी खवा रही है, क्यूकर तू रह रही है, क्यूकर मेरा भाई रह रहा है। पर मैं बस इतना कहूंगी, जे तू काम धंधा देख लेगी ना, अर नू घर ने बैठे तो काम ना मिला करे, बूझनी पड़ा करे हर किसे ते कि मन्ने काम मिल जाए। आड़े हूँ, आजा। भाई नमस्ते। इबे आई थी, थोड़ी देर पहले मिलण आई थी, तू था ए ना घर ने। सारा घर देखा मैं। तो फिर ये उतरण आ रही थी, देखे घाम लिकड़ रहा है। अरे भाई, वो कोट लाया था, वो कड़े बगा दिया, धोया कोनी के वो? भाभी, भाई एक मिनट, वो मैं कहूँ थी ना, वो सोच लिए और जा भाई का कोट ल्या दे। ठीक। भाई, तू याड़ै आ। कुछ घणा बड्डा नहीं बन गया? के बात है? आजकल तू मेरी बात ना सुनता। कै दिन हो गए फोन करे, फोन मिलावे भी है, बूझे भी है के ज्ञान के नहीं है। ना, ना, नू कह, बेबे मैं पीऊं था, मेरे ध्यान ना रही। छोड़ दे दारू पीनी, बालकां आला हो रहा है इब, समझ जा। जितने तने मजे करने थे, कर लिए ब्याह ते पहले, इब अपना घर बसा ले। कौन कहता है मैं दारू पीऊं हूँ? हैं? अर रही बात मजां की, मैं तो होया इसी चीज खातर था। रही काम करण की, धंधा करण की, मन्ने की जरूरत के है? तो दूसरे की जात की बिरान माटी नहीं करया करे। कल ने तेरे मैं भी हूँ, मन्ने दुखी रखेंगे तो अगले। नू किसा रखेंगे दुखी? अरे दुखी ने के कर रख्या मन्ने उसके? वो कहते मारी हो, और किमे करया हो, हैं? कोई काम नहीं करता, ना करता, मेरी मर्जी। मेरा बाप की पेंशन आवे है, घर चल रहा है। इब न्यारे होगे, इब बाप पेंशन कित ते देगा? ये भी बड़ी बात करे छोरी, माँ बाप के न्यारे होया करे कदे? अरे न्यारे तो ना होते। बाप तो फिर भी देख के छोरा कानी फिर दे देगा, मन्ने बेरा है। अर वो बाबू के चोचले है, वो कोनी आकर कह रहा है फौजी के, फौजी बाप चोचले कर रहा है। तू तो फिर भी बाहर खाया होगा, या छोरी है अर तेरी बहू भूखे मरेंगे घर ने, क्यों ना समझता भाई, काम देख ले किमे। छोरी दादी कानी खाया होगी, अर तू क्यों मन्ने समझाण लाग रही है? तन्ने आज तक देख्या हो के मैं उड़ै तै गिलास ठा के परली कानी धरता? या ही तो दिक्कत सै, माँ बाबू ने कदे तेरे पर दबाव ना गेरा। जे पहले तन्ने समझावां ना, तो तू आज ये हरकत ना करे। तू दो चाकरी खातर आई है छोरी, तो क्यों ज्ञान देण लाग रही है मन्ने? हैं? राजी रह, अपने सुख शांति जा और राजी रह। अर तन्ने किमे जरूरत हो, तन्ने किमे काम हो, तो फोन कर दिया कर मेरे धोरे। किते ना भाई, मैं तो दो चार दिन ती आई, मैं तो एक ए दिन ती आई थी, वो भी मन्ने माँ बाबू ते किमे काम था जब आ गई ना। मैं तो किते ना हूँ, तन्ने ही बेरा है, मन्ने तो टाइम ही नहीं इतना। मैं तन्ने समझाऊं थी जो मेरा फर्ज था। पर तू इतना ज्ञान क्यों देण लाग रही है? तन्ने मेरी आदत का बेरा है ना। जब ती मेरा मूड नहीं करा, मैं किमे ना करूँ, मेरी मर्जी। कोई ना भाई, देख लिया अपना मूड भी। बाबू ने कही थी तन्ने समझाण की, तू समझा नहीं। मैं जाऊँ, तेरा जीजा बाट देखता होगा। मैं समझ गया बाबू क्यों कहवै है, समझी? अर मन्ने बेरा उसका, वो कर रहा नाटक, ठीक है, सारे काम करेगा वो। अर मैं तो काम करूँ कोनी बेबे, कितना जोर ला लियो कोई भी, अपना बस की ए कोनी। पहला तो लड़ा दिया इतना, हैं? ले बेटा, ये भी इतने ले जा, ले बेटा, ये भी इतने ले जा, ये वो ले जा। मेरे बस की कोना काम करना, अर ना करया जा अपने ते, ठीक है? ठीक सै भाई, जाऊं सूं मैं। आज अड्डे ती छोड़ के आता हो तो मिल लियो उनते भी। चल। अरे बाबू, ये तो सरसम तो सही हो रही इबकी बार। ठेका कटवा दिया। हाँ, ठेका पे कटवा दिया। या देही ले रहा इतनी, इसका क्या करेगा? अचार का लगा देही का। ला जी इसमें काम करने देगा ठेका में। मैं तो न्यू ए पूछूं था, गाम में सारे खुद ए काटे हैं। हो रही है। आपां भी काट लें। हो रही है, हाँ, अपना काटना पड़ेगा सारा। काट लें, आपां काट लें। ठीक सै। वो गर्मी हो रही थी, कटवा लेंदे ठेका में। हो रही है गर्मी, अपना लायक जी पसीना होना चाहिए शरीर में, लिकड़ेगा जब भी काम आगे चलेगा। ठीक, काट लें। अंकल जी, राम राम। राम राम। बेटा, तेरी माँ घर नहीं है के? ना, माँ तो कोनी घर। अच्छा, मैं न्यू पूछूं थी। हाँ। किमे नौकरानी की जरूरत सै के, पोचा पाचा खातर, रोटी राटिया खातर? नहीं, कोई जरूरत कोनी थी, माँ कर ले काम खुद ही। फिर भैंस भूस भी होंगे थारे तो। हाँ, सै। फिर उनका खातर लगा लो अगर जरूरत हो तो। कर ले माँ। चलो, मैं पूछ के बता दूंगा आपको। कित जा रही है तेरी माँ? खेत में जा रही है। फिर थारे तो खेत खात भी हों, मन्ने बता दो किमे काम हो तो, दिहाड़ी मजदूरी मैं कर लूंगी। अरे बाबू, अपने खेत में जरूर चाहिए, एक मजदूर तो दिहाड़ी पा गया। अरे एक बार समझ में कोनी आंदी के, जो बचेगा वो तो इनने दे दिए। अरे बस तो बाबू, लगा ली इनने भी काम ने, घर में कर लेगी, खेत में नहीं करेगी तो। मेरी माँ ने भी भतेरा ही काम कर लिया। हाँ। ठीक है, तेरे गोड्डे तुड़वा होंगे। हाँ, तन्ने बेरा है, कुकर चल रहा करे। लगा ले नौकरानी। भतेरी आमदनी अपने रखवा ले। कोनी लगवानी। अंकल जी, न्यू तो ना कहो, घणी आस लेके आई हूँ, कई ना बताई है, कुण का काम मिल जाएगा तने। चाहे किमे भी छोटा मोटा हो, बस चाहे दो टाइम की रोटी दे दियो। बेटा, यो म्हारा चबोड़, इतने बड़े कोनी होया कि औरां ने नौकरी राख लेंगे। ठीक है अंकल जी, इब तो मैं चालूं। अगर जब काम की जरूरत हो ना, तो जरूर बता दे। ठीक है बेटा, बता दे। अरे, हाँ। मन्ने तो यार न्यू लागी, अपना वो रविंदर फौजी है, उसका छोरा की बहू हो या। हाँ, वा ए थी। अरे, इनमें इसी के मजबूरी आ गई, इनका तो धन आग लग्या करती, दर दर की ठोकर खाना। न्यू करिए, अपने वा दुकान सै, उसका खातर बताइए काम। ठीक सै, बताया। ठीक सै ना। अरे बाबू, ये तो बड़ा साहूकार बनन लग रहा है। ये वो आई थी जब ने कह देता। वा दुकान की बात सै, घर तो घणे काम करण के सै। जा, बताया उसने, भाज जा उते, चल। भाभी। हाँ, देवर। वो अपना दुकान है चाउमीन बर्गर किंग की। अच्छा। तो उन पे बर्तन मांजने का काम था, कर लोगे क्या? हाँ, क्यों ना कर लूंगी, जरूर कर लूंगी। न्यू बता। हाँ। थम रोटी तो दे दोगे ना खाण में? हाँ, रोटी की तनख्वाह देंगे अपने। अच्छा, रुपये भी दोगे? हाँ। तो देवर, थारा हाथ ना जोड़ो। हमने काम चाहिए, हमने तो जाना है, तो। थारा ये एहसान ना मैं जिंदगी भर भी ना भूल पाऊंगी। ना, ठीक है, आ जियो, ठीक है? ठीक सै देवर। ना, हाथ ना जोड़ो। कल ते आना है ना? हाँ, कल ते। ठीक सै। ठीक। भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, तन्ने इस मजबूरी में मेरा साथ दिया। ये थारा एहसान मैं जिंदगी भर भी ना भूल पाऊंगी।